चुप बे साले, नहीं तो जेन जगह नहीं तेन जगह झगरा करे के शुरू कर देथस। चल पाछू कति घुस तैं हा। अउ तैं हा काय बोकर बोकर देखत हस बे, बिछी चाब दिस वाला गाना लगा चल। लगात हंव भैया, लगात हंव गा। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रात के अंगरी बता देना वो। तैं देखबे गा ए दारी, हमर गांव के गौरा गौरी हे ना, सब गांव ले थोकन हटके रही। हाँ, ये बात ह तो बिल्कुल सही हे रे बाबू, पूरा उत्साहित हे जनता ह हमर गांव के इधर। अउ वो टूरा डेमचू ला तोला डीजे बुकिंग करे बर कहे रहिस हे, तेन ला करे हस ना? ओला तो मैं काल रात कन के कर डारे हंव गा। काकर डीजे ल करे हस बाबू? अरे सारंगढ़ के डीजे ल करे हंव रे। त कतेक टाइम म आही गा? साले अभी लाए नइ हे। घपोरे ओला देखत हवन, अभी लातेच नइ हे। अरे आतेच होही बे, रद्दा म होही अभी। तभो ले गा, साले डीजे वाला मन के अब्बड़ चोचला हे बाबू, यदि आतेच हन, आतेच हन कहत ले ना, 1-2 घंटा ले अइसने पेल देथे एमन। कइसे गा मटरू कका? काय रे? हमन चुलमाटी निकाले के तैयारी कर रहे हन, अउ तुमन ए जग खड़े हा, अउ तुंहर डीजे वाला तको नइ दिखत हे। तुमन डीजे करे हा कि नइ करे हा? अरे कर डरे हंव रे, आतेच होही, रद्दा म होही। तैं टेंशन बिल्कुल झन ले, पहुंच जही समय म। वइसे काकर डीजे ला बुकिंग करे हस गा? तैं डीजे वाला के नाव ला सुनबे त खुश हो जाबे गा, घुलंड घुलंड के हाँसबे पेट ला धर धर के अपन। अरे त काकर डीजे ला करे हे बे तोर बाबू ह? हाँ, का तो कहिस हे बाबू ह। हाँ, सारा बेटा डीजे वाला। चुप साले जोजवा, अइसनहा तिरपठा नाव के ना, ए पूरा क्षेत्र म डीजे नइ हे रे, अई मोला सिखोत हस? अपन बाप ला सिखो बेटा, मोला झिन सिखो। तहूँ ह न गा, मोर बात म तो कभू यकीन करबेच नइ करस। अपन कका के जगह पूछ ले रे भाई। न गा बाबू, सारा बेटा डीजे वाला ला करे हस तैं ह? साले घोचू, दिन भर बक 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 करत रहिथे। वो सारा बेटा डीजे वाला नो हे, सारंगढ़ डीजे वाला हरे। ए टूरा ला न गा कका, रोज बादाम खवाए कर, साले के बुद्धिच नइ हे, आने के ताने कहि देथे। ए साले टूरा जोजवा के जोजवेच रही रे, कभू बुद्धि नइ आवे एकर। बादाम तो बादाम, एकर बर बादाम के पेड़ ला लगा डरे हंव घर म, तभो ले एकर बुद्धि नइ आते। ले एती तेती के बात ला छोड़ कका, चल हमर बड़का दाई ह बलात हवय, गौरा गौरी के चुलमाटी के बेरा हो गे हवय, चला जल्दी। अउ तैं जा बेटा अमर, डीजे ह आ गिस होही चौक म लाबे। अरे जात हंव गा, मुच मुच ला जोंगथस। ले चल रे छेदरी जा। जा तो रे, ए गढ़ौना मन ला देख के आबे। एती चुलमाटी के बेरा हो गे, अउ एमन अभी लाए नइ हे, अउ एकर डीजे घला नइ दिखत हे। तेकरे ल मैं कहत रहेंव वो डोकरी, पैसा ला मोला दे दे, मैं डीजे ल करके आ जाथंव अइसे कहिके। त तैं ह तो मर गेस, हाय बेटा, हाय बेटा कहिके। नाती मन के कछु पुछारीच नइ हे। आ दई, पाछू कोती ले कोन सारा बेटा मन मोर चेथी ल मारथे रे? पाछू कोती लहुट के देख बेटा, तोर बाबू हरंव रे। ए, बाबू गा, तैं हस गा, काबर मारे हस गा? साले नहीं तो मोर दाई जगह काय उल्टा पुल्टा गोठियाथस रे? ठीक तो कहत हंव, तुमन डीजे ला अभी ले करे नइ हा। करे हंव रे साला, आगे हवय, ओही ला देखे गए हे टूरा डामर हा। ए बाबू गा, काय रे, आगे डीजे वाला? ओ ह एती बर नइ आवत हे गा, बड़े एक जनी के डीजे हे ना, त ओही चौक मेर खड़े हवय, सब झन ल ओही कती जाए लगही। एती गली के रास्ता ठीक नइ हे ना, तेकर ले चला चला। हव ले चला चला। ए सारा मन कतका जुआर आही रे भाई, एती खड़े खड़े मोर दिमाग खराब हो गे। ए हाँ, अभी आथे साले मन, फेर मोला का हे, मोला तो पैसा से मतलब, बजवावे चाहे मत बजवावे। कस रे सारा बठवा, डीजे लेके घर से आए रहिते त काय हो रहितिस बे? नानचक गली में गाड़ी नइ घुसरे गा, तेकरे ले नइ लेगे हंव। चुप बे साले, नहीं तो जेन जगह नहीं तेन जगह झगरा करे के शुरू कर देथे। चल पाछू कति घुस तैं ह। अउ तैं ह काय बोकर बोकर देखत हस बे, बिछी चाब दिस वाला गाना लगा चल। लगात हंव भैया, लगात हंव गा। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, रात के अंगरी बता देना वो।